अउ ए ह डर्रावत हे। रोक ना, रोक ना, रोक ना, इही में रोक ना, ओती नहीं जाने से। चल ना, आ। नहीं, मोर सही में डर लगथे, पता नहीं काबर यार। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। त संगवारी हो, बिहनिया के राम राम, गुड मॉर्निंग। हमन हा आए हन होटल पोहा खाए बर। नो, ये ह पोहा खात हे संगवारी हो, मैं चाय पियत हूँ, है ना? त संगवारी हो, हमन जात हन, नहीं जात हन, नहीं आत हन, गाँव ला आवत हन। अब्बड़ दुरिहा गे रहेन संगवारी हो, सुबह 4 बजे के निकले हन, 3 बजे के ना, एकर सेती सुबह नहीं बना पाएन, अभी थोड़ा उजाला होइस हे त एक जगह नाश्ता करे बर रुके हन संगवारी हो, तब बनात हन वीडियो। अउ ये कोन गाँव हरे, कोन गाँव हरे, पूछे लग गया ना। त संगवारी हो, कोन गाँव हरे पता नहीं, लेकिन एकदम आउटर हे। अकेला अकेला खात संगवारी हो, कोई पूछत भी नहीं है। आधा खा के दे संगवारी मोला। है? आधा खा के दे। आधा खा के दे। अब ला खा डाले सब। दे दे मोला। त संगवारी हो, आप मन कैसे हो, कमेंट करके बताओ। बहुत दिन हो गए आप मन से बातचीत नहीं हो पात हे, तो एक आध दिन हमन यूट्यूब में लाइव आबो ना, तब आप एक आध दिन यूट्यूब में लाइव आबो तो आप मन से सब सन गोठियाबो। अउ माफ़ी चाहत हन आप सबके कमेंट के रिप्लाई नहीं कर पान हमन ह, काबर कि हर कोई के रिप्लाई करना पॉसिबल नहीं हो पाए। तो कुछ बोलना चाहबे ते, कोन गाँव ला आत हस? कोन गाँव ला आत हन नहीं, जावत हन। जावत हन? या, आवत हन यहाँ गाँव के रे। अब घर जावत हन। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथन। गाना चलत हे एकदम मस्त, पुराना जमाना के, कॉपीराइट नहीं पड़ना चाहिए बस। त संगवारी हो, हमन जात हन सिद्धि माता मंदिर, माता के दर्शन करे बर। तो अभी हमन हवन, कहाँ हवन यार, नाम तो नहीं पता रास्ता के, गांव के, बुंदेली कुछ गांव के नाम है। हमन अब्बड़ दूर ले घूमत घूमत आत हन संगवारी हो, अब्बड़ थक गए, सुबह कन के निकले हन। अउ हमर पाछू में हाथ पेड़ में बहुत सारा बेंदरा बैठे संगवारी हो, देख सकते हो वहाँ दे। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, मजा आने वाला है। आप मन ला भी माता के दर्शन करवाबो, ठीक है, मिलथन आगे। त संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो, हमन पहुँच गए हन मंदिर, सिद्धि माता मंदिर। आप मन देख सकते हो पीछे मंदिर के पूरा नज़ारा आप मन ला दिखात हवे। तो चलो आप मन ला अंदर दिखात हूँ जाके। और मैडम आप वहाँ पे खड़े हैं। ते मोर से पहले पहुँच गए। हैं? तो संगवारी हो, भारी मशक्कत के बाद हमन पहुँचत हन माता के मंदिर। हाँ, अभी रोड भटक भटक के। रोड वगैरह बनत हे संगवारी हो, तो बहुत थोड़ा सा अभी 5-10 किलोमीटर के रोड थोड़ा ज़्यादा खराब है, एकर वजह से अउ ज़्यादा परेशानी होइस हे। अउ धूप भी काफ़ी तेज है, दोपहर के 1:30 बजत हे संगवारी हो। तो चलो, फाइनली पहुँच गए मंदिर। अब दर्शन करवाथन आप मन ला भी। हाय, तो संगवारी हो, हमन ले चुके हैं नारियल, अगरबत्ती, श्रृंगार वगैरह। अउ अब जात हन अंदर। ये तरफ अउ कुछ कुछ बनत हे ना। फ्रंट कैमरा से ही आप मन ला दिखात हो संगवारी हो, काबर कि ब्लर कैमरा है, बैक कैमरा थोड़ा सा ब्लर ब्लर आत हे एकर सेती। इस तरफ स्टॉल वगैरह लगे हुए हैं। यही तरफ से बनात हे फ्रंट कैमरा से, हैं? अरे, सबके अलग-अलग लाइन है। तो संगवारी हो, यहाँ पे लगे हुए हैं स्टॉल, माला, मुंदरी, ये सब के। चूड़ी, चाकी, अउ का है? कान के बाली, सब लगे हुए हैं। तो हमन एमेर रखत हन जूता चप्पल मन ला संगवारी हो अपन। हाँ। अउ यही यहाँ पे रास्ता है, देख सकते हो गाड़ी आवत है। अउ जस्ट ये पीछे मंदिर है, अंदर एंट्री है मंदिर के। चल, जूता चप्पल यहीं रख दे, पानी छीट। चले? ये दे, पानी छीट लेथन ना, वो एक कन। तो संगवारी हो, हमन अभी मंदिर में एंट्री करत हन, देख सकते हो आप मन। जय सिद्धि माता। मंदिर के कार्य चालू है, फोटो खींचना मना है कहा गया। का बोला रे? हाँ, जला लेना चाहिए। तो संगवारी हो, अभी हमन बैठे हैं मंदिर परिसर के अंदर, दर्शन वर्शन कर चुके हैं, लेकिन का है वहाँ पे फोटो खींचना वर्जित है, मना है। वर्जित है, मना है। एकर सेती हमन आप मन ला एकदम अच्छा से फोटो या वीडियो नहीं दिखा पाए हन। जितना बनिस आप मन ला दिखाएं संगवारी हो। बाकी आप मन देख सकते हो, अभी भी हमन मंदिर परिसर के अंदर ही बैठे हन। और अभी मंदिर के काम चलत है संगवारी हो, बहुत अच्छा तरीका से अभी सिद्धि मंदिर ला बनावत है। तो आने वाला नवरात्रि तक मोला लगथे, है ना, अउ अच्छा से बन जही, कंप्लीट हो जही, तो मज़ा आ जही, एकदम मस्त हो जही। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, अभी मज़ा आही। अउ अभी हमन घूमे बर जाबो। घूमे नहीं जाबो, थोड़ा सा। दिन भर गाड़ी चला। बहुत भटकत भटकत आन संगवारी हो हमन ह, ओकर वजह से एकर टेंशन तो हाई पावर हो गई। जितना गर्मी नहीं, ओकर से भी ज़्यादा गर्म हो गई रहिस हे। मोर आँख वाँख एकदम लाल हो गए है धूप की वजह से, गरम गरम हवा। चाहते नशा करके आँख भी नहीं चाहते। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, मिलथन ब्रेक के बाद। ब्रेक के बाद। त संगवारी हो, अभी हमन पहुँचे हन लावातरा के डैम म। अउ बहुत अच्छा नज़ारा है, देख सकते हो आप मन हा, मस्त लबालब पानी भरा है। अउ ए ह डर्रावत हे। रोक ना, रोक ना, रोक ना, इही में रोक ना, ओती नहीं जाने से कहा। चल ना, आ। नहीं, मोला सही में डर लगथे, पता नहीं काबर के आज तक। देख ना, ए तरफ ला देख ना, कितना दूर दूर तक पानी है। तो संगवारी हो, अब हमन जात हन अपन घर, हो गए हे दर्शन पूरा कंप्लीट। अब निकल गए हन हमन रायपुर जाए बर। तो संगवारी हो, कैसे लगिस ब्लॉग, कमेंट में बताओ। वैसे ज़्यादा कुछ तो बना नहीं पाए हन, है ना संगवारी? काबर सफ़र ज़्यादा हो गए और थकावट ज़्यादा हो गई एकर सेती। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रखो, मिलथन एक नवा वीडियो में। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन।